बेबे। हाँ। सब्जी क्या बनानी है? सब्जी मटर रखी ना। हाँ। गेर दे थोड़ी गाजर, और के बनावां यो? अच्छा, मन्ने एक बात करनी थी थारे तै। हाँ, बोल। मैं न्यू कहूँ थी, अगर थम घर का काम कर लो ना, मैं 2-3 दिन खातर घर नै जा आऊँ। बेबे, घर का काम तो मैं सारा कर ल्यूँगी, फिर एकली का मेरा जी कोन लागे। बेबे, माँ बुलाण लाग रही, न्यू कह कई दिन हो गए तेरे तै मिले। न्यू है, 3 दिन में राहुल नै ले जाइए अर ऊँ फेट आइए बेबे। तमने बेरा ना, मैं न्यू कहूँगी मन्ने काम है, तू अकेली ही चली जा, मन्ने पहले ही टाल दे हैं वे तो। एक काम करांगे, एक दिन दोनों भाई आपे पोका खा लेंगे, आपां दोनों दुरानी जेठानी चल पड़ांगे। म्हारे घर नै चालांगे, मम्मी कह भी थी थारी। कान पै मारूंगी बेबे का, आधा खाली जाएगा, तेरा घर कड़े तै आ गया? हाँ, अपना। हाँ, न्यू आजा लाइन पे। आ गए। चालांगे, परसों चालांगे, ठीक सै। अर इब ना न्यू कर, थोड़ी सी भूख लाग रही, सब्जी बना कर ने। और सुन, टमाटर बच रहे हैं? हाँ, बच रहे हैं। बेबे, बुरा ना मानिए, वे टमाटर तो मैं खा गई। बेबे, इसमें बुरा मानने वाली कौन सी बात थी? टमाटर थे खा लिए और खाण की चीज तो खाई ए जागी। ए ना, इस सब्जी में गेरण खातर और ये मंगाने पड़ेंगे। देख लिए बाहर ना कोई बालक हो तो। अब बालक तो थमने बेरा इब दोपहर हो रहा, कित तै बालक पावें थे? के करां इब? तो कोई बात ना, उन तै फोन करके कह दूंगी, मैं ले आऊंगी आते वक्त। के बात है, दिन आली रोटी कोन खाणी, शाम नै खाणी है? तो इब चटनी चाटनी खा लेंगे, अचार तो खा लेंगे। अचार तो क्यों खा लें, तू एक काम कर, थोड़ा सा आमचूर गेर ले। आमचूर नहीं, पिज्जा मंगाऊंगे, रोटियां की कैंसिल। मैं छोरी तेरे कान पे मारूंगी, पिज्जा खा खा के तेरी या हालत हो रही है। क्यों हो गया? और राहुल नू कह दे, बोले, भाभी, तू मेरी बहू ने खाण ने कोन देंदी। हाँ, भाभी तो बतेरा दे खाण ने। फिर ये पिज्जे खा खा के यो हाल हो रहा है तेरा। ना, आज फिर नहीं खाऊंगी। ना, कोनी मिला पिज्जा, रोटी बना ले। प्लीज, आज, आज। ना, रोटी खा और लासी पी अर ऐश कर। और आइंदा पीछे जब पिज्जे का मैं बड़ी ना, तेरा गुद्दी तले लगा देखी। ठीक है, ये बना ली सब्जी? आजा बना ले। और मंगवा दूंगी पिज्जा, कदे रोवे भीतर बड़ के। जमा बालक बुद्धि है छोरी में भी, जमा सूख के पिंजर बंध रहा है, पर पिज्जे ओडो खाणा नहीं छोड़ा या। पहला पानी ताता लगा दूं, नहीं आंदे कलेश तार देगा। के ठाई हांडै सै? किमे नहीं, गरम पानी लगाऊं थी। गरम पानी लगाया कोनी सी पे? ना, मैं कपड़े का प्रेस करण लागी। कपड़ा का तो प्रेस शाम ने भी हो जाए रे, सर्दी हो जाएगी, नहाऊं कोई गाई पे। कोई बात कोनी फिर, ईब कर दूंगी, 2 मिनट लागेंगे। तेरा तो कोई बात कोनी, नहाऊंगा जे जाडा मन्ने लागेगा। आग बाल दूंगी, चूल्हा आगे बैठ जियो। बस चूल्हा आगे बैठ जियो, तन्ने तो ये आऊं सै, टाइम ते पानी धर दे तो पहले आके नहा लियूं रे। मैं नू कहूं थी, खुशी नू कह थी, अक दीदी चाल, म्हारे घरां चाल आवां, हम हांड आवां 2 दिन घरां। जदे हंस हंस के बोला थी, हैं? हंस हंस का बोलण का के मतलब है? थोड़े पीसे दे दो, दोनों बाहण ले आवांगे साड़ी चूड़ी। हाँ, साड़ी ले आओगी। थारा है ना, यो एक मेन पॉइंट हो सै। मेन पॉइंट का के मतलब है? और के? इसा साल 6 महीना में तो मांगां हां दोनों बेबे। ना, आपने जो गरज हो ना जी, तो मीठी सी मीठी बोलेंगी। और नहीं? नहीं तो मैं पड़ेंगी। वो देखे, एक और आ गया पाछे ने। भाई। हाँ, राहुल। आ जा। मैंने कहा था, वो खाद लिया है के? खाद तो ल्या रखी है, तो उसमें कमरे में पड़ी है, खेत में। अच्छा, कमरा में गेर दी। देखी कोनी कितने? ना, बन्ने कड़े देखी, वो चाचा सतीश का था। नू ले भाई, छिड़क दीवां मैं। हाँ, औरां के भरोसे छोड़ आवे है। तो साजी लगा रखे भाभी। पैर के नहीं इस पैंट ने, अरे ओ ले आगा के कदे संभाल के देख लिया कर खेत ने। ले, करड़ा काम हो गया। हाँ, करड़ा काम। बता दिया करो ना, हम तो बालक रह गए। हाँ, बालक नहीं, तू बालक ही रह जागा। पूछ लिया कर इसने, के करना है। हाँ, तम ज्ञान लिया करो मेरे ते, दोनों भाई। जिसमें मतलब खेत में जा रहा हो ना जी, के काम करना है, इसके व्हाट्सएप कर दिया कर। सही कहे। हद होगी। हाँ। मन मावा वो ही ठीक सै, मैं तो कहूँ मैं कोनी आपको तो। क्या रुपया के आगे कट्टे? कट्टा वो ले आया था, 10 कट्टा ले आया था, कट्ठा ले आया था। अच्छा, ना, सही हो गया। तो दोनों आगे नवे? दोनों? हाँ, डीएपी रोड। डीएपी तो यार राहुल, तू भी बोवा जिद बोई जा डीएपी। अच्छा। ऊपर छिड़कण खातर तो यूरिया हो सै पाछे। अजय तो कहूँ, बेरा तो कोनी क्या ही का। ध्यान रख ले खेती में भी। अरे बाबू तो ये बात करूंगा मैं। ट्रैक्टर ले आवे वो 750 सोनालिका। ट्रैक्टर? और क्या? क्यों खर्चा बढ़ावा यार? खर्चा क्या होते भाई, उन्होंने चाचा सतीश ठीक मिल रहा है यो, और अपना लाग्या रहेगा। वही ज्यादा। और चलो ले। एक बात है, जिस तरह आप किस्तां में कढवा ले, ठीक है, तो खर्चा तो ट्रैक्टर ही काट लेगा। नहीं, ट्रैक्टर तो आपका खर्चा तो कौन छोड़े ने। हाँ। वो काट लेगा। और ना तो फिर उनके गैली लगा देंगे, वो पलट बचला देंगे। मने बाबू ने ऊँट बायड़ा सै, हाँ, कौन भरेगा? मैं पूछ लिया, मैं जिक्रा कर लिया, बाबू मन्ने दिख्या ही कोनी बैठा के, मैं किधर जा रहा था? बाहर ने जा रहा था, उड़े बैठा था, अपने चंद्रपाल और घर कानी बैठा था, मैं। थोड़े दिन रुक के ले आइयो, इबे इतनी के तोड़ हो रही है। हाँ, ये तो जाडा है। जाडा तो है। क्यों? तू भी भाई किसी बात करी जा है। और न्यू कह, कोई दिन रुक के ले आइयो। चाचा सतीश चलाओगा। चलाओगा तो गा, या न्यू कह ना, कोई दिन रुक के ले आइयो, तो जाडा मार जाएगा उन्हें। ना, बात जाडा मारण की तो कोनी। चल ठीक सै भाई, फिर मैं एक बार ले जाऊंगा। ठीक सै। ओके, कह दूंगा चाचा ने। कह दिए। उन्हें छिड़क देगा खादां में। ठीक है भाई। ठीक सै, पाणी लगा दूं? लगा दे। चल। लगा लगा कोन दे, घाल दिए बाल्टी में। आहो तो, पाणी भी कोनी घालण दिया। सोमबीर है। बाबू। हाँ। के करण लाग रहा था? किमे ना, खेत में तो आया था, वो पाणी गरम कोन था। अरे सोमबीर, पाणी तो गरम होंदा रहेगा, मन्नै उता डांगरां संभाल्या एक बार जाके। डांगरां तो बाबू वो तेली बोड़िया है ना, वा घेर में जा रही थी, जिद्दे उसने पाणी गरम कोन करया ने। अच्छा, या बात सै के? यार बेटा, एक बात बताऊं, हाँ। ऊं देखे तो काम घणा ए हो जे है। ये दोनों बहू बेचारी लागी रहे, सारा दिन लिकड़ जाए है, बल्कि सही पूछा, मन्नै तो दया सी आवे है। फिर मैं के करूँ, यो लुगाई आला काम तो मेरे बस का भी कोनी, बाहर भीतर का तो थोड़ा बहुत करवा दियो। घर का काम बहुत हो जाए बाबू। अच्छा, न्यू कहूँ था मैं, अक ये जो बुढ़ले हैं ना, ये सारे डांगरां ने खोल ले जे हैं। अब मैं भी लंगार ने खोल ले जाऊँ, थोड़ी बहुत घंटा दो घंटा हंडा ले आऊँ, तो के बिगड़े है? रहण दिया करो। उरे है ना, आदमी माड़े बैठ जाया करो, गाम हांड्या करो। अरे माणसां में तो बैठ जा, माणसां में हुआ तेरा मेरी चाल, परेड़ा भाईचारा भी कोन रहा है ना। अन के कोई एक दिन खोल के चले आओ जाओ, अने डांगरां गेल हो लेंगे, अन बाण पड़ जाएगी। इन्हें तो बाण पड़ो से ना पड़ो, फिर तो हमने लिकड़ने कोन दियो ना। एक बात तो, मैं जब मर जाऊं तो मन्ने कांध में चिणो है के? कांध में तो कोन चिणा, मन्ने ये भी क्या हांडो। हाँ, ठीक कह भाई ले। मेरे तो न्यू था, हाँ, थोड़ा टाइम पास हो जाए, हांड नहीं है, गोडे को जुड़न मेरे। ना, ना, कोई हांडण की जरूरत कोनी। और दो दिन ले गया ने, तो बाण पड़ जाएगी, पाछे लेके लठोरा गेल कर देंगी। या तो मन्ने रामफल कहा था, और रामफल लेके जा, मैं ले बालकां ने कहूंगा। न्यू बोल्या, भाई, तू कह के देख लिए, बालक नाट जेंगे। उसने बेरे नहीं किए, पहले ही सूझ गया है। ठीक कहता, रामफल भी कहता मन्ने एक दिन। हाँ। बोले, "तेरे बाबू ने खिंदा दिया करो।" मखा चाचा, वो एक तूड़ी बहुत हो खेत में, हम कोन खिंदावां। तूड़ी की बताऊं बेटा, के है? हाँ। अक तूड़ी से कितनी होंदी हो, वा बात कोनी होंदी, वो सारी बात हो है अक बालकां का प्रेम प्यार। हाँ। है ना? इब ताम मन्ने देख के राजी हो, तो न्यू समझ ले, मैं 2 साल फालतू काट दूंगा। अर जे ताम मन्ने देख दे तेड़ी गेरो माथा में, ये बहू भी न्यू है, टेम पर टूक ने पाणी ने, बल्कि आधा गाम का जलन सी हो रही है। अब पवन का बीरबानी भी कोनी, फिर भी नहाया धोया के छैल छीट रहा है। भाई मेरे बालक कहे के हैं। बाबू, हाँ। माँ बाप सै ना तो भगवान का समान हो सै, अर हमने सेवा करनी चाहिए भाई, हमने नहीं, हर बालक ने करनी चाहिए सेवा तो। बेटा, या बात तो कोई कोई समझे है। आजकल की औलाद इसी हो रही है कि बूढ़ा बूढ़ी ने देख के राजी कोनी। मन्ने तो कोनी, या बात समझ में कोनी आवे। आवे तो है समझ में, वारी आवे सै। बात साफ बात। हाँ। लिकड़े पा ही जाओ। मेरी बात सुन, घणखरे के बालक इसे हैं जो माँ बाप खातर रोवे हैं। हाँ। अगर मेरा बाप हो, माँ हो, सेवा पाणी कर लूं। कर लूं। कई बार हम जावां हां किते या कोई ये खबर खबर हम बता दे है, अक भाई माँ थी, दो बालकां ने छोड़ के मर गई, या भाई दो बालकां ने छोड़ के चली गई, आजकल का सिस्टम चल रहा है। चल रहा है बाबू। तो न्यू छो भी उठे है, दया सी भी आवे है, देख उन बालकां के खोट सै, है ना? और भाई फिर इस बात ने को समझे, को ना समझे, समझणिये का तो लायक सै, और जो ना समझे उसका के लायक सै? भाई बाबू जो छोड़ के मर जाए है ना, उसका तो देखो तो परमात्मा का हाथ सै। परमात्मा का हाथ सै कि और यो जो छोड़ के पार जा है ना, यो गलत सै। बेरे नी के समाज में आ रही है ना। इसमें उन बालकां का के कसूर सै बापड़ा का? बालकां का कसूर के, एक लो भाई बेरा कोनी झूठ बोलो, सच्ची बोलो है, जौन सी भी पांठ आवे है ना, वा न्यू कह दे, बोले वो दारू पिया करता। अरे मेरी सासू भी हो तो दारू पिया करता, ये बालक के पीवैं हैं? सही बात है। इनने क्यों छोड़ के चल गई तो? इन बालकां कानी देख लेंदी। अरे आज 2 साल के, तड़के 4 साल के होंगे, 5 साल के होंगे, गाभरू हो जाएंगे। बाबू बताण में भी शर्म आवे सै, न्यू कह दारू पिया करता, ये तो कह दी सै। हाँ। और दिन खबरें मारी थी, तीन बालक सै और घर आला भी कोन था, उन बालकां ने छोड़ के चली गई। बता क्या है तो छोड़ गई वा? उसका दारू पिया करता। ना करत है, मेरी बात सुने, जो अपने तेरी बुआ है ना बड़नी, हाँ। तेरा फूफा मार दिया करता, कूट दिया करता, बारणा के बैठ गई। एक दिन तो उड़े तो म्हारे धोरे माणस आया अड़े। न्यू बोल्या, पवन, माँ के, बोल्या, भाई, न्यू न्यू छोरी मार पीट के बारणा के बैठा रखी सै। अच्छा। हम उड़े गए जाके मैं कहण लाग्या, बेबे, तू घरां क्यों नहीं आई? न्यू बोली, भाई, इस घर में ब्याही आई थी, इस घर ते मेरी अर्थी लिकड़ेगी। हाँ, तो पहली था, हाँ, समझदार था। समझदार थे, सारी बात जाण्या करते, जानते तो कोनी ना। और ना जानते तो देख ले भी तो, घर की ठोड़ बटोड़े होंदे हांडे हैं। आऊं सूं। जा ना ले पाणी, हाँ, पाणी। और न्यू करियो, वो ले ये। ले आऊं सूं। हाँ। ले पवन, तेरा तो सुथरा टाइम पास हो रहा है, फिर बुढ़ले इसे भी हैं जिन्हें टुक्के कोनी ना, उनका क्या हाल? ममता ए, ममता। हाँ, काकी। ठीक सै के? हाँ, ठीक सूं काकी। तम ठीक सो? बैठ जा। ठीक सूं मैं तो। और के कमाया ही? आए, घर का ए, और के कमाऊं थी? कमावणी तो तू सै। ना हे चाची, मैं तो के कमावणी होऊं थी। तू बता, आज क्यूकर गेड़ा मारया? आए, गेड़ा के मारया, मैं तो नुए आगी थी। ओ थारै खुशी तो नुए सूधी दिखी है, चुगली करण में एक नंबर सै वा तो जमा। चुगली? किसकी चुगली करे थी? तेरी करे थी। ना ए चाची, तेरा कोई उन दिमाग में बहम हो गया। बहम कोनी, स्यावतरी आगे तेरी चुगली करण लाग रही थी, मन्ने सुनी दाऊं। मैं या बात मान ए कोन सकदी। चाची, मेरी छोटी भाण तै बढ़ के है, मेरे तो बालकां बरगी है, सारे दिन बेबे बेबे करदी आगा आगा हांडी जा है। या तू सोचे है, वा ना सोचती। ना बे चाची, मेरा तो या बात जचा है कोनी। ठीक सै, ना जचा तो, मन्ने तो सारी सुनी थी। न्यू कहती, आप तो खा खा के क्यूकर होंदी हो मोटी, और मन्ने इतना खाण ने ना देती। ना, और मैं तो इतना देऊं उसने, उसका ना लागता तो मैं के करूं? इब इस बात का मन्ने तो ना बेरा, वा कहवै थी तो मन्ने सुन ली। कोई बात कोनी, मैं पूछूंगी। असल में तो म्हारली घर तै बाहर कोनी लिकड़दी। अर ले होगी होगी कोई सेट फेट, अर के बेरा तेरा भी सुणन में कमी रहगी हो, अर मैं करूंगी बात। ए, वा कूड़ा गेरण जा रही थी, अर मैं भी कूड़ा गेरण गई थी प्लाट में, जब सुनी थी मन्ने तो। चल ठीक सै, तू आड़े बैठ, मैं आड़े बुलाऊं खुशी ने फिर। ए, रहण दे, मेरा नाम ना लिए, मेरे गेल और लड़ै कदे खामखा ने। ना, नू तो के लड़ेगी मेरे गेल, भोली सै कर, फिर बात जची कोनी बे चाची मेरे या। तेरे ना जचती होगी, वा तो नू भी कहवै थी, 1 किलो टमाटर थे, सारे खागी वा। टमाटर खागी? हाँ। टमाटर तो मन्ने खाए थे, फिर या बात सावित्री लग जा ली। ये सुनी थी मन्ने, जब बताऊं ना, मन्ने के बेरा तन्ने टमाटर खाए कि ना खाए, थारे घर में के हो रहा है? मन्ने तो छोटी सै, छोटी सै, मैं कदे नू वो कोन राख्या गले मैं बड़ी हूँ। मन्ने मेरा बालकां बरगी है, अर या बालकां बरगी, बालकां बरगी करके ना मन्ने सर पे चढ़ा ली। वाह ममता, तू देख ले बेबे, मन्ने तो सुनी थी तो बताण आगी मैं। आज देख मेरा नाम ना लिए। ना तेरा तो नाम क्यां ने ल्यूंगी, फिर जब घर की बात नू घर तै बाहर जाण लगी तो पड़ोसी तो मजे लेंगे। देख ले बेबे तू। कोई बात कोनी बे चाची, मैं बतलाऊंगी म्हारी तै। ठीक सै, इब मैं चालूं। ठीक सै। नहीं, देख तो, या एक बिलात की छोरी, अर देख, मैं तो नू करी जाऊं, ले रै मेरे बालकां बरगी है, अर या लोगां आगे नू घर का ढिंढोरा पीटदी हांडै। ना ए खुशी, तन्ने तो खिसी ए कोन राखी बेबे मेरे गैल। बेबे। हाँ। क्या हो गया? क्या होना था? किमे उदास उदास सी लागे है। उदास ही होना पड़ेगा, और रह के गया? के बात होगी बेबे? बात भी मन्ने पूछे है। हे, जै तन्ने कोई दिक्कत थी, कोई तकलीफ थी मेरे खाण पीण तै, तो तू मेरा मुंह माथा फूक देंदी। तू लोगां आगे जाके ढिंढोरा पीटण लागी। बेबे, मन्ने खाण पीण तै के तकलीफ होती? अर मन्ने किसके आगे कह दी? घणी भोली बनने की जरूरत कोनी, किसे आगे तो जाकर रोई होगी तू। आए, घर की बात अर पड़ोसी आगे गावे। बेबे, मैं पागल हूँ के यार? मैं क्यों कहूंगी यार? खाण पीण की बात मैं किसके आगे, मन्ने किसे आगे ना कही। तो पड़ोसियां लग बात आपे चली गई के? पड़ोसियां ने के बेरा इनके घर में के सै, के कोनी? बेबे, मैं के बताऊं इसने भी? तन्ने तो इसी जिठानी मिलनी थी जो सासू बनकर राखे, मन्ने तो भाण बनकर राखी, अर तू बैठ गई मेरे सर पे। बेबे, या ये मेरी कमी रहगी। तू किसे बहम में है, इसी किमे बात कोनी हुई जिसी तू सोच रही है। ए बहम में तो मैं ईब लग थी, जो छोटी है बेबे, बावली बना दी मैं, अर तन्ने मेरे प्यार का यो नतीजा काढ़या। नू बता, तेरे तै कही किसने है? मेरे आगे चाहे किसे ने कही हो, तू अपनी गलती क्यों नहीं मानदी? हाँ, मन्ने कही है। बेबे, मन्ने कही ए कोनी किसे आगे, मैं गलती क्यूकर मान ल्यूं? ठीक सै, कोनी कही ने, आगे फेर बेरा पट जेगा। जब नुए लोगां आगे रोंदी हांडेगी ने, तो इस घर के ने दो टूक होंदे आनी बाहर कोन लगेगी। मन्ने किसके आगे रो दी, नाम तो बता, मैं अगले के मुंह माथे जाके पकड़ूं। तो जाते तो अपने घर का रोला तीसरे घर में क्यों पड़े? खुद नू कह दे, अक हाँ बेबे, मन्ने कही है और मैं अपनी गलती मानू हूँ। मन्ने कही ए कोन तो मैं गलती क्यों मानू? ना माने, सर पे बैठ जा बुआ बन के, ठा ले टोकरा ने, ढोबरे मांज ले जाके। खामखा ई छोह में हो री बेबे तू। अरे सुना है के? हाँ। के करण लाग रही है? कुछ ना, बर्तन मांजूं थी, बोलो। रो क्यां तै फिर तू? कुछ ना यार, क्या हो गया? अरे बात के सै, बात बताओगी? मैं तो ना किसे आगे गई भी कोनी बेबे, खामखा छोह में हो री थी। घर की बात तू बाहर ने बताण लागी, इतनी बड़ी होगी के? भाभी तेरे तो छो में आई है। और तमने बेरा है, मैं घर तै बाहर पां भी ना टेकूं। तू बावली सै के, आज तक पहला कदे छो में आई है भाभी, हैं? जब तो मन्ने टेंशन हो रही, बेरा ना किसने के कह दी, जो आज पहली बार इतना छो में आई है। फिर बाहर भीतर गई होगी तू, तेरे तै किसे तै किमे कही के? मैं किसे तै क्यों किमे कहूं थी, थमने बेरा है, मैं लुगाइयां तै कोनी बोलती। फिर भाभी ने कौन बता गया तो? मैं तो मन्ने पूछी थी कि बता दो किसने बताई है, मैं अगला तै सीधी मुंह बात कर लूंगी। नू बोली ना, कोनी बताती, साफ नाटगी। मन्ने तो नू लागे है भाभी के मन में फर्क ना आ गया हो, कदे ये न्यारी होने की सोचती हो। स्याणा, इसा काम तो मन्ने भी ना करा जो ये इसी बात सोचेंगे। ना, किमे बात कोनी, घर में लड़ाई कोनी होने दूं मैं। अर किमे बात सै ना, तो मैं आगे तै पूछ लूंगा। मैं थमने बेरा, मैं तो चुप्पी खेंची हूँ, जो जिसा दीदी कहे ना उसी काम कर लूँ अगर मैं तो। इनके, मेरी बात सुन, अगर इनके न्यारे होने की जी मारी है ना, तो आपां सुख शांति तै न्यारे हो जावांगे, लड़ाई करके कोनी होवां। और अगर न्यारा होने की बात, नू कह दे खुशी, मेरे पे काम नहीं बनता, अलग अलग रह लो, आराम तै हो जाएगी या बात। पर बेरा ना एकदम के हो गया। ठीक सै, तू मांज ले बर्तन और बात करूंगा मैं भाई तै, भाभी तै के बात करूं मैं। ना, उन तै बात ना करियो, कद थारे तै भी किमे कह दे। ज्यादा छो में हो रही के? हाँ। ठीक सै, तो मैं भाई की बाट देख लूंगा, बाबू भी कोनी, किमे बात करूँ तो बाबू तै। कोई ना, बाबू ने आण दे, दोनों ने बैठ के बात कर लेंगे, क्यों खामखा लड़ाई करां आपां। और ना कह दे इनका लड़ाई होकर अलग होए हैं ये तो। अरे मेरी बात सुन, मान ले भाभी ने तेरे तै कही ना, उस बात का बुरा ही ना मानिए, बड्डी है तेरे तै, तेरी बड्डी भाण सै, नू सोच ले। हाँ, बुरा तो कोनी, फिर भी एकदम तै चेंज होना। ना, कोई बात कोनी, ठीक सै, है। थम के कहो थे? मैं किमे कोनी कहूँ था, बस मेरा किमे और बात थी। तू मांज ले बर्तन, मैं आऊँ। ठीक है। कौन है? हाँ, सतीश है। आ जा। अच्छा, लेट मारा। लेट तो भाई नू है कि बालक किमे करण तो कोनी दे, मेरा तो जी तो घणा ही करे काम कर लूं। काम कर लिया कर, आजकल हार्ट अटैक वाला सौदा ही हो रहा है, तड़के पहले ही किते घूमण चला जा। अरे सतीश, सवेरे आके राम राम करया कर, तने या ही खबर पाई, क्यों कालजा डगावै मेरा पहले ही? राम राम तो ठीक है, लेकिन वा राम नाम सत बोले, वा अच्छी कोनी पहले। ओ भाई सतीश, तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, दो बार बोले है, दोनों बार कब्ज जड़ बोले है, सुथरा बोल ले मेरे यार, किमे चाह पानी पीनी हो तो मैं वो मंगवा दूंगा, डरावै भी क्यों मन्ने तू? चाह पानी तेरी पीवां। हम मेरी पीवा तो मैं ना न्यू कहा, तेरी राम नाम सत्य हो जाएगी। राम नाम तो सत्य सै, वो के झूठ थोड़ी बना अपना कर। तो फिर इब्बे क्यों करवाओ मेरे यार? कोई दिन और देख ले, हाँ, दुनिया गेली चली। तो थोड़ा बहुत राम का नाम लेना कि नहीं? राम का नाम तो सारी हाण लिया, और के करा है, राम नाम लेने की उम्र सै, है ना? चलो ठीक सै भाई, तू करे तो कर ले, ना करे तो ठाल कर दे। फिर मैं जो आया था, हाँ। वो ट्रैक्टर का जिक्र था। ट्रैक्टर के करा है मेरे यार, म्हारा कौन ट्रैक्टर चलावेगा? के बात, मैं चला लूंगा ना। तू चला लेगा? तन्ने वो चंद्रपाल घर चलाया था, एक साल भीतर तेरा सीर पाट गया मेरे यार। ये मन मिले की बात हो सै, तेरा मेरा मन सै ठीक सै, चंद्रपाल की मेरी भाई को बनी। ना, बात तो ले तेरी ठीक सै, मन मिलेगा। नहीं, नहीं, कोनी पाई पड़्या करो। वो खेत भी हो इतना बढ़िया कोनी था ना, मेरे ख्याल में तन्ने तो खूब बात करके समारे आए थे कि मैं। खूब सै, आगड़ा कोनी था ढंग का। हाँ, मैंने देखा था, फिर भाई न्यू है, आजकल किसी कह भी कोनी सका ना। और चंद्रपाल मेरा आगे सफाई तो तारा था। फिर मन मन में करूँ, तेरे निरे खेत में झुंड थे, वो पाड़ गेरे उसने तो, तेरे पर तो वो भी कोनी पाटे हैं। के था, किल्ला उस पर पूरा था ना एक, उसमें तो आधा बोण मैं आया करता। अरे झुंड क्यों? और? आधा किल्ला में तो काकड़ था, चौकड़ था। हाँ तो बता, काकड़ा में क्या होगा? तने समार दिया। की ना रुम्बा तो खोद खोद काटी है रणी। हाँ तो फिर उसने इन बातां तो बेरा है कोनी। देख ले, हाँ तो भलाई का जमाना सही। भलाई का तो सही कोनी, या बात तो ठीक है। ना फिर वो ट्रैक्टर वाला काम करते हैं, वो थोड़ा राहुल कह देगा ना, उस तै बात कर लूंगा, मर लिया आवांगे ने ट्रैक्टर ने, के बात सै। आजकल तो किस्ता भाव जरा मैं बताऊं के घर का साधन हो ना, तो जमीन ने किसी सुथरी बा ले, जितनी बा होगा ना, उतना बढ़िया। हाँ, सही बात है, या तो धरती सै भाई, इन्हें जितना समारेगा उतना लेके अरे, भाड़ा तोड़ा है, तन बेरा है, ऊपर ऊपर दौड़िए, मार की नर पाए, पैसे चाहिए उन्हें तो। भाड़ा वाले की बात सुन ले, आजकल जो भाड़ा पावे है ना, वो न्यू सोचे है कि भाई, मतलब, मैं किमें करूँगा ही नहीं, फ्री की दिहाड़ी ले जा। हकीकत बात सै। रुपया चाहिए। हाँ, पहले तू चढ़ाई मिस्त्री देख ले, न्यू उनकी होड़ लाग यार, दिखे भाई, मैं 2000 ईंट लाऊंगा, यो तीन लाओगा। अरे बने चार ईंट लाओ सारा दिन, मर सांझ ने न्यू देखण लाग जाए घड़ी में, 5 तो नहीं बज गए, 5 तो नहीं बज गए। और उन पहले टाइम न्यू एक बेरा बटेरा बज कोड पर गए, दीवे चसवा दिया करते। ये तो ठेका देने लग गए। ठेके भी किसी पार के रहे आजकल। ना, वो तो उनका खुद का काम हो जाए, करो चाहे ना करो भाई। खुद का हो जाए सै किमे, उड़े मजदूरियां हो, मतलब कहने का यो हो कि इब है ना, पीसा चाहिए, भाई काम नहीं हो। हकीकत बात हो रही है। वो किसी ने कही थी, बोला, मजदूर आगे गाड़ियां में आवैंगे। आज यो टेम आ रहा, मजदूर गाड़ियां में आवैं। अरे मजदूर तो बेचारा के करे, उसने तो भाई काम सै तेरा, नहीं तो और कितने और रोज का। सतीश, मैं न्यू हार जा सै, थक जा सै। मैं न्यू कोनी कहंदा अक मजदूर के करे, मजदूर करे, आके काम तो करे। अगला माने 500, 400, 1000, 800 में ले है, वो सळा तो दे। एक धणी नहीं खड़्या हो ना, हकीकत बताऊं, धणी नहीं खड़्या हो ना, तो भाई साहब सारा दिन में ये मिस्त्री 50 ईंट कोनी लावैं। कोई एक आधा हो या नहीं खड़े, बाकी काम तो करें। ना रै, मन्ने देख्या था, रामफल का ठेका भी दे रख्या था मन्ने, वो रामफल रुआ लिया, न्यू बोल्या, 3 महीने में तेरा मकान पूरा हो जा, साल भर हो रहा, जाके देख रै, लिपाई कोनी हुई सै। वो भाई के बेरा कितनी कोटली। या तो बीमारी सै। 5 दिन की। हाफड़ा में हाफड़ा हो जे, तेरे भी, मेरे भी, और सारे नै अधलुवाड़ा छोड़ दे हैं। अधलुवाड़ की छोड़। हाँ, तो फिर यो के सांग सै, पहले एक नै पूरा करो और फिर अगले कै लाग जाओ। अगले ने कह कोनी दे, अगले मन्ने तो सतीश का उठ रखा है, पहले सतीश का करूंगा, ये ले। जा चौगरदे हाफड़े मारो। मेरी बात सुन, काम तो हमने भी करया है, हम किसे रुके लाइट साहब जा मेरे दिहाड़ी खूब करी है, फिर हमने न्यू कह दिया, "अरे भाई सतीश का उठ रखा हमने तो, और उसका करके फिर आवांगे," ये ले, बात खत्म। अगला फांसी तोड़ेगा? ना। फिर? हिसाब भी सर बता दे पहले। हिसाब से तो ये हाफड़ा में हाफड़ा हो जाए, इज्जत खराब होंदी है ना। आप रहे कोनी भाई, वाह बात से पवन ने बस ये कह दिया, ठीक सै। कहण जोगे सां ए कोनी, किसी के कह देंगे तो दो आदमी न्यू कह देंगे, बोले, फलाना और जगह चल रहा था। चलो ठीक सै, तो मैं चाह बनवाऊंगा फिर। ना, चाह के, खेत में। क्यों? तो आया था, घर ही जाऊंगा, जाके डंगर डूंगर संभालूंगा। अच्छा, पानी पुनी नोजल चल रहे हैं के? पानी चल रहा है, रात नै आवै सै, लाइन बदल के खात में की नर्जी दा है। ना, ठीक सै भाई, बढ़िया। हाँ, तो चाह कोनी पीवै? ना, चाह कोनी। तैं तो संभाला कोनी खेत नै। मैं तो संभाल लूं, मैं तड़कै चाल पड़ूं तेरे गेल, फिर वो बालक आंधे हो मेरे गेल। ना, ठीक सै, है ना? फिर, हाँ? ठीक सै। बुलाना ना दे दिए। ये वो ट्रैक्टर वाला। हाँ, करूंगा मैं, करूंगा भाई। इस सतीश चोखा दो घड़ी बतला तो गया, एकला डला हा बैठा रहूं खड़ा। भाई। हाँ, राहुल। हाँ भाई। क्या कहता? थारे तै बात करनी थी। बोल। मैं न्यू कहूँ था भाई, आपां नै घर में लड़ाई कोनी चाहिए। के बात, लड़ाई वाली कौन सी बात होगी यार? कौन सी बात कोनी, ज्यादा कहने की, मतलब थोड़ी ही कही है, ज्यादा समझ जाओ। मैं हूँ न्यारा। अरे तो न्यारा न्यू अचानक न्यारा होग्या यार, किमे बात तो बतावैगा, जिद बेरा पाटैगा। बात किमे कोनी भाई, आपां राजी खुशी न्यारे होवांगे, ठीक सै? ना घर में राड़ होगी। वा तो बढ़िया बात है, राजी खुशी हो जाए, न्यारा हुई काम बढ़िया करें। भाई देख, न्यू है, देख, मैं ज्यादा कमाऊँ हूँ। अच्छा, ठीक सै, अरे मैं काम कोनी करूँ, तेरा यो मतलब है? ना, इसी तो किमे बात कोनी। तो नहीं, तेरा तो मतलब यो है यार। ये मैं भैणी रहा करूंगा भाई, ये भी इसका जी ना लागता है। अच्छा। हाँ, इनके घर क्या तो बात करी होगी इसने, तो या बात है, ठीक सै। मतलब जमींदारी का काम कोनी बणै इसतै? हाँ, इसतै ना बणता, मेरे पे ही कोनी बणै। कोई नौकरी देख ली के? नौकरी ले, आगले लगवा दें किते न किते तो। अच्छा, उनका आगलां के भरोसे है तू भी? के करां भाई, न्यू है, इसके सहारे रोटी खाणी है आपां नै तो। अरे, इसके सहारे रोटी खाणी है ना, आगलां भरोसे कोनी रहा करें। भाई, के करूँ, मैं, इसका जी तो ना लागता। आगलां के भरोसे मैं कोनी, काम तो करूँगा, अर फिर उनके घरां थोड़ी रहवांगे, किराए का मकान लेऊंगा। नहीं, किराए का तो लेगा, वो तो बढ़िया है, न्यू कह बोले नौकरी भी आगला लगवा देंगा। हाँ, तो फिर बात तो करवावेंगे वे, उनका सारे नौकरी पेशा वाले, तन्ने ही बेरा इस बात ना, वो तो नौकरी पेशा वाला सै, है ना? उनकी मरोड़ कर रहा है फिर तू, हैं? मरोड़ कोनी कर रहा भाई। भाई, भाई बात होगी यार। ना, मैं देख राजी खुशी कहूँ हूँ, अपनी कोई लड़ाई कोनी दोनों भाइयां की, ना इन दोनों भाणां की, माना है? ना, कोई नहीं। सुख शांति ते प्यार ते बात करण लाग रहा हूँ। तेरे भाभी के गाम वाला भी जमींदारो करे सै, मैं जमींदारा में छोड़ दिया। भाभी का देख करया होड़ा है, मानो इस, और मन्ने, हाँ, दूसरी बात और, ना तो अपना खेत में तो खेत चाहिए, मन्ने कदे न्यू सोचा कि भाई राहुल इस हक बंटवा तो ना, मन्ने घर में तो चाहिए, ठीक है? खेत में तो खेत तन्ने तो कोनी चाहिए, मैं दूंगा, भाई का हक कोनी खां मैं यार। भाई किमे बात कोनी, तू बोली, तू गाम में रहूंगा। नहीं, बोले वो तो बात ठीक सै, बोलूंगा तो तन्ने हिस्सा दूंगा। ना, किमे बात कोनी। मेरा बड्डा भाई है तू। बड्डा भाई आज सूं, जो आज मन सै ना, इसा तड़के कोनी। तो ये मन रखूंगा, जब भी तो या बात कही है मन्ने। नहीं, तू न्यू कहे ना, तू ही बोलिए, मन्ने किमे कोनी चाहिए। जिसा आज मन सै ना, उसा तड़के कोनी रहेगा। किमे बात तेरा हक बनेगा ना, वो हक दूंगा। ठीक सै, हंसी खुशी जो न्यारा हो ना, वो बहुत बढ़िया बात है। हाँ, वही तो मैं कहा, क्यों खामखा लड़ाई करी घर में, है ना? कोई भाई, कोई लड़ाई झगड़ा वाली कोई बात होनी सी उसी, लुगाई बताइए, सौ बात हो जाया करे, बता दिए। हाँ, ना ठीक सै। और बाबू तै भी बात कर लियो, उस चाचा सतीश से अपना लाग तो रहा है साथ जी, क्योंकि देख, बात मन्ने कर दी चाचा ती। अच्छा। तो थम बैठ कर ना अपना आराम तै चाचा के लिए कोई लड़ाई ना करियो। ठीक सै? लड़ाई क्यां नै करनी, अपना खेत बहुत सदा है। हाँ, अर वो ट्रैक्टर टुक्टर भी जा कहो ना, तो ल्या दियो उसते ही, ठीक? ट्रैक्टर की तू कहता फिर नहीं, बाबू साथ ही बात करूंगा, करी कोन तने? बाबू मन्ने मिला ही कोनी। रात नै जिस तरह मैं वारी आऊँ, इतना बाबू सो जाए, सवेरे भी सुत्या रहे, मैं कहा, क्यों बूढ़ा आदमी वो करे, है ना? न्यू कह, बाबू मिला कोनी, बाबू अफ्रीका में रह सके, आड़े तो रह सै। वो बात तो ठीक सै, मैं कहण तो लाग रहा, ये खेत में तो रात नै लेटे आवां हां। अच्छा। है ना? ठीक सै, कर लियो थाम बाबू तै बात। चल ले बाबू तै मैं बात कर लूंगा। और कोई बात हो तो बता दिए। सारे प्याज खराब हो गए, मन्ने सोची उरे खराब नहीं। खुशी। चाची राम राम। राम राम, के करे सै? किम्मे ना, सब्जी बनाण खातर प्याज टोहूं थी। अच्छा। सारी खराब होगी इसमें तो। तू काम भी करया करे? हाँ, काम तो मैं ही करूँ, क्या हो गया? आई सुणन में तो मन्ने किम्मे और आई थी, अक तू बैठ के खावै सै। आए चाची, करते करते को पार पड़ रही नै, बैठ के कुकर खा लेंगे। आए, तू तो न्यू कह मैं करूँ हूँ काम, करते करते पार कोनी पड़े। अर मन्ने न्यू सुणन में आई तू काम ए ना करती। आए चाची, न्यू कौन कहे, काम तो मैं ही करूँ घर में तो। बेरा कोनी बेबे, वा है ना, उस आगे बल लागे। तेरी जिठानी कहवै थी, अक काम ए ना करे, वा सांकली सी तो। ना चाची, ये बात ना कहो कदे भी। ले, तेरे जचती कोनी, कहवै थी। अरे एक बात और पूछूं, तम ब्याणी रहण लग गए के? ना, ब्याणी ना रहते, हम तो खावां थे इबे तो। अच्छा। थारे तै किसने कही है? या बात भी मन्ने सुणी थी, बाला के बतावै थी वा। सारी बात बाहर नै पहुंचू। इब बता के इसमें किमे साची सै कोनी? ना चाची, सोचां थे कि हम बाहर रह लेंगे। अच्छा, न्यू बोली, उसका काम तो बणै कोनी, बाहर ही चाल के जाएंगे वे। चाची, काम क्यों ना बणे? घर का सारा काम मैं ना करूं? अगर न्यू बता दे काम मैं नहीं करूं तो इतनी ठाडी हो जा। जिद्दे तो कहूँ, खा खा की काटड़ा सी होंदी आवै है वा। और बाहर नै चुगली लाती हांडै है, शर्म कोनी आंदी नै। और सुखा दी देख क्यूकर हो रही सै तू, किमे खा लिया कर। खाऊं तो हूँ मैं, चैन तै खाण कोनी दे नहीं है। जिद्दे लागदा कोनी तेरे। कोई बात ना चाची, आगे मैं आप देख लूंगी। और के? और मैं न्यू कहूं थी, और खुशी, मैं तो अपनी करके तन्ने बता दी है, मैं सुणूं थी जब। और देखे, मेरा नाम ना लिए बेबे, मन्ने डर लागै, वा इसी है, लड़ भी पड़ेगी। आए चाची, इसमें तेरी के गलती है? जिसी बात होगी, उसी तो कही ए जागी। और मैं तेरा नाम क्यों लूं थी? ए, बेरा कोनी, कदे मुंह में तै लिकड़ जा, और वा लड़ै। ना चाची, चिंता ना करे, मैं तेरा नाम ना ल्यूं। ठीक सै, मैं तो न्यूए मैं सुणूं थी ना जब आगी थी, और कदे आ जावै इसी ए सै। कोई बात ना चाची, तन्ने भी मेरे में आके बताई है ना, तू क्यों बतावै थी? तन्ने के मतलब है? ठीक सै, मैं इब चालूं हूँ। ठीक है, कर ले काम तू भी। काम तो बाद में ही करूंगी। चाह का टाइम हो रहा था, चाह पी के फिर बाबू। हाँ भाई। लो, चाय पी लो। ले आया के? ले आया, बणी थी। बस मैं भी बाटे देखूं था, मखा चाह टाइम हो रहा, चाह कोनी आई, के बात सै? ना, चढ़वा राखी थी, फिर मखा ले बण जा सै, ले चालांगा। चलो बढ़िया करे बेटा, ताती ताती चाह पी ले, एकदम बूढ़ा आदमी नै चाय चाहिए। और एक और काम था ये। हाँ, वो पूछा था, राहुल जिक्र करा था, कोई ट्रैक्टर का जिक्र आया था के? हाँ, ट्रैक्टर का जिक्र राहुल ने तो कोनी करया, फिर सतीश आया था, मैं तो रखा था वो। मेरे का राहुल का था। अच्छा। बोले, बाबू ने पूछिए। बाबू ने के पूछना भाई, तमने ल्याणा है, बाबू तो ल्याओगे तो नाटै कोनी, ना ल्याओगे तो कहो भी कोनी। क्यों, मेरा जमींदार तै कोई मतलब ए कोनी, तमने आड़े सा बैठा दिया मैं। मतलब तो कोनी बाबू, मन्ने बड्डे स्याणे की सलाह लेणी तो जरूरी है। सलाह की बात नहीं है बेटा, अक मन्ने तो सारी उम्र अपने पाए गया और पाए आया। मन्ने क्या है, बेरा कोनी ट्रैक्टर का कुकर हैंडल और के सिस्टम हो है। और बेटा, तमने अच्छा लागे ना वो कर ले, क्यों तम भी बराबर के हो रहे हो। पारली टेम में तो साधन था कोनी इतना। हाँ, या बात भी ठीक है, साधन थे ही कोनी भाई। ऊँट गाड़ी होया करदा, के बैल होया करदा। ऊँट गाड़ी चलाए, किसे बैल होया, ये बैल तो न्यू होया थे करड़ी कहनी। हाँ, अपने तो उरे तो ले ऊँट गाड़ी ज्यादा था। ऊँटे जोड़्या करदे, हाँ। लादी ल्याया करदे। थारा तो ऊँट बायड़ा सै। खूब है। अरे बाबू, एक बात और सै, राहुल ने बता, बोले मैं न्यारा होऊंगा। के कहा है? न्यारा होगा? न्यारा किस तै होगा? न्यारा तो मेरे तै होगा बाबू, वो ताऊ भरथू आला तै न्यारा क्यूकर बनेगा वो? अरे फिर न्यारा होणा किमे कारण भी तो होगा, न्यारा क्यों होगा? दोनों भाई अपना सुख तै कमाओ और खाओ हो। कारण तो मैंने राजी खुशी बूझ ली। भाई, वो राहुल, कोई तेरी भाभी ने कह दियो, कोई लुगाई बताई कहने की बात होगी, बता दे। बोले, ना, कोई बात कोनी। तो फिर? फिर न्यू बोले, मैं ब्याणी रहूंगा। ससुराल में? ससुराल में। यो जमाना कटवा होगा। मैं ससुराल में सुथरा लागेगा? बोले, ना, बोले, अलग मकान ले लूंगा। हट, बकवास करे, मैं धमका दूंगा। नौकरी पेशा आला सै सारा, बोले, नौकरी दिवा देंगा। और नौकरी पेशा आले सै, नौकरी न्यू हाथ में धरी है, ऊपर है, इसे हुए जा रहे, जज लाग रहे हैं, वो भी अपने दिहाड़िए करें बेचारे। मैं तो कही थी, मखा ब्याणी क्या असर रहेगा, बोले, नौकरी दिवा देंगा। फिर उरे रह कोनी करवा दे नौकरी वाला काम, जब करवाने जाना है तो। तो नौकरी सा दिवावणी हो तो आड़े बैठे दिवा दी। तो फिर, ए, यो किम्मे कोनी ना, खामखा जगह सही करवावै। धमकाऊंगा मैं उसने, न्यू कोनी होण दूं। इबे मैं जीऊं सूं। बोड़िया के पास काम तो ना आ गया सै? बोड़िया के पास काम ना आ गया है? बोड़िया तो के बकाव में होता, बोड़िया ठीक सै, उससे ज्यादा दिमाग खराब हो रहा, वो कहा करे गधा का बच्चा वाले ढाई दिन आ रहे हैं उसमें। उन्ने कोनी बेरा ना, शहर में रहना हंसी खेल कोनी, दीदे बारण होंगे, घर बसाणा आंधी में दीवा लाणा बराबर सै। वो बेरा कोनी बाबू उसने। कड़ै हो? भीतरे सै। भीतर सै के? हाँ। चल मैं आऊँ। आ जाओ। तो चल, जब मैं तेरे गैल जाऊंगा, न्यू कह दिए बाबू ने सिखा के ले आए हो। ना, ना, सिखाने वाले तो आज ही तो मिले, मैं चालूं। मैं आ जाऊंगा आपे। पवन, न्यू बैठे काम कोनी चल रहा। ये बालक तो समझाने पड़ेंगे। और बीरबानी होंदी तो वो आप संभाल ले, ये या तो मंद और होगी। हाँ, इस चुपे बैठे रहो, इतनी बताओ भी के मन्ने, के बात सै? पूछो, राहुल ने पूछो बाबू। बाबू, बात या सै, देख, सुख शांति तै न्यारे होण लाग रहे हम। सुख शांति न्यारे हो? हाँ। तो घर में सुख शांति है, फिर न्यारा होण का मतलब के है थारा? मेरे रीत ही ठीक ठाक रहा करते सारा कुणबा, इब के बिजली पड़ गई? एक ही थप्पड़ मार दिए, ना मार दिए। थप्पड़ मार दिए? हाँ। किसने मारया? मेरी भाभी ने मारे उसके। ममता, बेटा, के बात सै? बाबू, धमकाई जरूर थी, मन्ने थप्पड़ थापड़ कोनी मारया। अर धमकाऊं ने के करूं, जिद घर की बात बाहर जाके बताण लाग जे, अर बाहरल्यां तै मन्ने बेरा पटै। मेरे लाड प्यार में बाबू मन्ने कड़ै कमी छोड़ी, मन्ने सदा मेरे बालकां बराबर समझी आ, हैं? अर या लोग आगे जाके घर की बात देवे। मन्ने किसके आगे कह दी? फिर झूठ बोलो दीदी तुम। मैं तो समझ में कोनी आंदी थारे दोनों का के हो रहा है। वा न्यू कह तू झूठ बोले है, तू न्यू कह या बाहर न जाए कह है। बाबू, या उस मेरी चाची सवित्री आगे कह के आई है, अक मेरी जिठाणी तो 1-1 किलो टमाटरां में को लिकड़ जाए, दुरमत सी होंदी आवे है, अर मन्ने खाण ने कोनी देंदी। बाबू, मैं के लको कर राखूं इसते? मन्ने कद कह दी? मैं तो सावित्री तै मिली ए ना हूँ। मन्ने के बेरा, मन्ने तो चाची अनीता बता के गई थी। चाची अनीता तो मन्ने बता गई थी कि तू बाला आगे मेरी चुगली करके आई है। हैं? बाला आगे? हाँ। तेरा जुलम हो जाए तेरा, वा उसका नाम ले, वा उसका नाम ले, बात का बेरा ए कोनी ना। या अनीता तो तमने बेरा कोनी कि किसी सै, ये शुरू के उल्टे खुट्टे गाड्या करे है। हे भगवान, म्हारे घर में भी मैं न्यू को सोचूं था कि म्हारे बहू है ना समझदार सै, बहुत समझदार सै, और दोनों भोली रहेगी। हमने बेरा कोनी के चुगलखोर सै वा, हैं? तन्ने पहला क्यों ना बताई या बात? एक बात बताऊं बेटा, 100 चुगलखोर आई तो चुगलखोर बाला सै, और उसका गाड़ी है सावित्री कोनी ना, के नाम है यार, सुनीता। दिमाग खराब कर दिया। अनीता सै। अनीता सै, सुनीता, मन्ने के बेरा, लुगाई बताइए, माणसां ने तो नाम बताए दियो। अरे बाबू, लुगाई के बुद्धि पाछे बुद्धि हो सै। एक 10 रुपया टमाटर खातर पूरो घर। हमने एक बात और बेरा सै के अनीता चाची की गुरु बेरा कौन है? ताई बाला। अरे छोड़ दे ना मेरे, तू के बात करण लग रही, लड़के के भी गुरु हो चुगलखोरां के। बाबू, हमने के बेरा था अक वा न्यू म्हारे घर में खुट्टा रोपण लाग रही है। अरे तन्ने तो कोनी बेरा था, मन्ने बा आई तेरे आगे बता के गई, मुंह तो फूक सके थी तू। फिर मन्ने के न्यू बेरा था, और मेरे तो न्यू थी, मखा टमाटर वाली बात साची है, न्यू बोली, "बेबे, के सब्जी बनाऊं मैं जीजी, टमाटर तो मखा मैं खागी काट के, अर मखा और मंगा लिए।" मेरे तो बात जच गी। अरे मैं कह रहे ने डोलियां कान हो तो डोली का सारा लागी खड़ी होगी, सुन ली होगी उसने। बस न्यारा होने का भी यो ही मकसद था हमारा। अच्छा, यो ही था के? हाँ। के बात राहुल, इसे के तने हम जमा ए दुश्मन लगा लिए, तने एक छोटी सी बात पर न्यारा होने का फैसला ले लिया। भाभी, बात बात पर मान लो लड़ाई होवे, तो इसतै अच्छा है एक के दम मतलब अपना यो रोला खत्म कर दे। अरे लाडो, मेरी बात सुन ले, धोण दूध ने एक छिट्टा लासी का पड़ दे, तो के बात करे, छोटी सी बात सै के, बहुत बड़ी बात सै बेटा। अरे बाबू, हम तो नू न्यारे हो जाए, हमारे दोनों भाई के एक मन रहे। मानो। बेटा, तन्ने तो बढ़िया सोच ली थी यार, या तो ठीक सै, या बात खुल गई। अरे, मैं तो भाई का आगे जिक्र भी ना करा था इस बात का तो। अरे, तो जिद्दे तो मैं तेरे को बार-बार पूछा था, राहुल, कोई छोटी मोटी बात हो तो बता दे। अरे, बात सुन देवर। खुल जाए बात है। इब कड़े जाण की जरूरत कोनी। और आगे तै चाची अनीता चाहे घर आओ और चाहे बाहर मिलो, नू सोच लिए, इसके तो राम राम में भी, दर्शना में भी टोटे हैं, कोई जरूरत कोनी उसका गल्ला बोलण की। इससे की मैं बात नहीं माननी है। और कोई बोल ले तो अपना दूर तै हाथ जोड़ ले, चाची अपनी राम राम भाई। इस तरह ही तो घरी लासी लेना हो ना तो लासी नहीं। एक बात और बाबू, ये ताई बाला मेरी अपनी लड़ाई हो रही है ना, हाँ। तो अनीता ने सिखाने लगी, हाकी ना घर पटवा दे। बेटा मेरी बात सुन, बोलण का किसे का डर कोनी, बोलो, राम राम तो बोलो, अगला गलत सिखाओ क्यों मानो? ये तो कमी अपना में सै, अगला तो चाहवे ना अगर पाटम पाट हो। कोई बात नहीं बाबू। अपनी माँ मरी ना, जब ताई बाला आई भी कोनी रोण ने। ठीक है। ठीक सै, अपने घर की बात थी, अपने भीतर चार दीवारी में रहेगी, ठीक है? चलो ठीक सै बेटा। और बात ना खत्म करो और आड़े ही बने, सुथरी ढाल रवांगे और कड़े जाण की जरूरत कोनी। समझ में आ गई ना? म्हारे तो आ रही है। अरे भाई, तम के देखण लाग रहे हो, यो माल लागल तम संभाल लिया, थारे भी घर सै, उन घरां नै भी संभालो। ये चुगलखोर है ना, हर गांव में, हर एक परिवार में हो सै। हम न्यू कोनी कहंदे सारे चुगलखोर हो, सारे कोनी होंदे, सारे होए तो नाश ए हो जाएगा। एक आधा पाया करे कढ़ी बिगाड़, अर एक आधा है ना, न्यू समझ ले सारा कुणबा नै पाड़ दे। वो काचर का कौन सा डायलॉग है, वो बता दो। हाँ, काचर का बीज। भाई, यो काचर का बीज है ना, हम न्यू कहां कोई नहीं बणा, भगवान ना बणाओ किसे नै। क्यों? अगर यो एक आधा है ना, इसा काम कर दे कि सारा परिवार इतर बितर हो जा। और दूसरी बात, एक छोटा सा डायलॉग और सै भाई, किसे नै बता राखी है, अक बोल्या बावली बूच अर शंख दूसरे ही फूक तै बाज्या करै। भाई शंख बणो, अच्छी बात सै, वो बणो जो मंदिर में बाज्या करै, वो नहीं अक दूसरे ही फूक तै बावली बूच बाजै ना, इसा काम नहीं। एक बात और बता रखी बाबू। हाँ। न्यू कहा करै, लुगाई सै ना, सुई तै घर नै ढा दे। वो न्यू कहा करै, कदे शेर तै डरती कोनी, कदे डर जाए या चूही तै। पत्थर तै दिल करड़ा हो सै, दिल नरम हो सै रूई तै। दुश्मन साथी प्यार करा दे, बैर गिरा दे भाई तै। अर बोल कस्सी तै घर ढहता कोनी, घर ढा दे या सुई तै। वाह भाई, सोमबीर नै एक नंबर की बात कही है भाई। देख, यो जो बात कही है ना, या बहुत गहराई में जाण की है, न्यू समझ में कोनी आवै, खोल के बताण की बात, इतना टाइम कोनी। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।